अबा। ओ? एक बात मोटो कोन। बात के? हाँ। तो होबळ, एक बात परी संभळाऊं थने कोई। हाँ। एक राजा हता। हाँ। एक राजा हता जको राजा रे केड़ो नियम। हवार ती वेगो उठे ने राणी रे वाळी रे में वेन 100 तीर काढता। हाँ, 100 तीर वांडो नी काढता, जाड़े बीजू कोई काम नी करता भी। वणा रो दन खराब जातो नी तीर काढता तो। हमें रोज डेली 100 तीर काढे। हमें राणी बापड़ी रोज इयां पकड़े ने ऊभी रे, वाळी ने वाळी रे में रोज 100 तीर काढे। हमें इयां करता करता राणी के रे एक आधो तीर मारे परो लागो, तो मूं तो परी मरूं। हाँ। आ राजा रे आ नियम वो गलत है। मने के यार भी घणी आवे रोज रोज। हमें इयां करतो करतो घणा एक वर हुआ। घणा वर हुआ, राणी थाके थाके ने एड़ी एड़ी हुई। हमें एक दन हुओ ने वणा री माँ आई मळवा। राणी री। हाँ। राणी री माँ मळवा आई जको पूछियो बेटी ने के बेटी थू अतरी थाकी थाकी क्यों जाए? हाँ। तो के माँ, मूं थाकी थाकी ईं ज जाऊं। तो के ईं ज क्यों जाए थाकी थाकी? थारे घरे खावा ने घणो ही, पीवा ने घणो ही, तो ही थू थाकी थाकी क्यों जाए? हाँ। हमें इयां करता वणी माँ घणी चीज पूछियो। हाँ। पूछियो पण जवाब दीधो नी। अरे। पछे ए जको राणी री माँ जको घणो दबाव दीधो, जरा हासी हासी बात बताई वण राणी। के मारे तो रोज राजा वाळी रे में 100 तीर काढे, हवार ती उठे परान। हाँ। वे 100 तीर नी काढे जतरे वणा ने तो कोई बीजो काम दाई नी आवे। इयां को। तो के रोज थारे तीर काढे ने वाळी में वी ने? के हाँ। ने वरे कोई के थने? तो के वोए। के काऊं के? के इयां के, के राणी है कोई ऐसा नर, मारे जाड़ो कोई सूरवीर। तो भाई हम के थने इयां के, के हाँ, जरा थू इयां कीजिए के थो ती भला भली घरे नी तो बारे जाइन देखो, शेर ने सवा शेर मळिए। हाँ, तो के ठीक है। हमें वा राणी री माँ तो घरे परी गी केन। हमें राणी हमें बापसी ने होज रो याद करेन हुती के बापसी आज को दन मने परी वसाड़ो के। तो थाने कोटि कोटि धन्यवाद। हवार को दन ही पछे तो के कोई नियम आप मुंह परो तोड़े हूँ। हमें हवार हुई, हवार हुई ने राजा वेगा आया। राणी ने ऊभी कीधी। कियो के भाई मारा में नियम है, खंडित नी करूं मूं। हाँ। हालो वटे बगीचा में, वाळी पकड़े ने ऊभा रो, मूं थारे तीर काढूं 100। हमें राणी वाळी पकड़े ने ऊभी, तीर काढिया, एक एक तीर आवा ढूको ने राणी रो काळजो धूजवा ढूको। हमें जाणियो रे एक आधो तीर आपां रे परो लागो कटी, तो आपे तो परा जां ऊपर, हमें कीकर करो? हमें जियां तियां करन वे 100 तीर काढिया जाणे तो हमें राणी हमें बापड़ा हा में हा आइयो पासो। हाँ। हा में हा आइयो, जरा राजा पूछियो के बोलो राणी, एड़ो कोई है नर मारे जेड़ो? हमें राणी बोलता ही बोली के थारे करती घणा होशियार, थारे करती घणा ताकतवर। हाँ, घरे नी तो बारे जाइन देखो, शेर ने सवा शेर मळई। तो के काऊं बात करे? के हाँ। तो के मूं हमें सूरा पूरा आदमी देखवा जाऊं। हमें राजा है जको आपरे है सामान बीजो हाथे बोदियो। बोद हमें राजा घर ती निकलिया बारे। हमें घर ती बारे निकलिया। हमें राजा के राणी कियो के नी जाणो। हाँ, के मूं तो जाऊं, मूं तो देखे न आऊं के बारे केड़े के मारे उपलड़ा के सवा शेर कोण है आड़ा। हमें राजा रवाने हुआ घरा ती। हालतो, हालतो, हालतो कटी आइया रा धोरो रे में। हमें धोरो रे में जको एक आदमी बैठो, वन्ने खाली एक ही आंख, एक आंख ती ओंधो। एक आंख ती ओंधो जको ऊंसो भाळन बैठो वो। ऊंसो भाळन बैठो जको राजा मन में विचार कीधो, ओ आदमी इयो कीकर, एक मिनट ऊंसो ही भाळन बैठो है। राजा पूछियो, भाई थू कोण है? तो के मारो नाम फलाणो फलाणो, मूं फलाणा गाम रो। तो के भाई यो ऊपर भाळन क्यों बैठो थो? तो के मूं भाळूं रियो। के काऊं? राजा ऊपर भाळियो, राजा ने तो कोई देखीजे नी, खाली हुरजी देखीजे, बीजो तो कोई देखीजे नी। जरा राजा पूछियो, भाई तू है कोण, थू ऊपर काऊं देखे रियो? तो वणे बोलियो के मूं देखूं रियो के इंद्र भगवान रे अखाड़ा रे में परियो डांस करे री, तो मूं परियो ने देखूं रियो। इयो को राजा रो घमंड टूटो। ओहो, आपे तो खाली 100 तीर ही काढ्यो वाळी में विन। आपो करती तो सवा शेर है। हाँ। अने एक आंख ती ऐसे को ऊपर परो देखियो। हाँ। इंद्र भगवान रे अखाड़ा रे में। अरे। जरा आपे तो अन्ने धके कोई कोन, राजा कियो। हाँ, आपे तो खाली 100 तीर ही काढ्यो। अरे। जरा वणे कियो कि भाई, वणे एक ऊपर भाळते भाळते कियो राजा ने, तो के थे कोण हो? तो के मूं फलाणा फलाणा गाम रो राजा। तो के थे हंजो? तो के मूं सवा सूरा पूरा आदमी देखवा जाऊं। के सूरा पूरा आदमी देखवा जाओ? के हाँ। तो के मूं थारे हाथे हालूं, पण 1 मिनट ऊभा रो थे। के कियो? हाँ। कियो एक परी नाचे री, वणी पायल टूटी नीचे पड़वा वाळी। वा पायल नीची तूटीन पड़े तो वा लेन पछे आप थोरे हाथे हाथे मुई हालो। तो के ठीक है। हमें वा वटा पायल तूटीन पड़ी, इंद्र भगवान रे अखाड़ा में जो आवे न पड़ी धरती रे माथे दब देता। वणे जको आंधे भाई लेता इन घाली जेब में। अरे। जेब में घालता इन कियो के हमें हालो। हमें वो राजा ने वो बेई एक आंख वाळो आदमी बेई हाथे हाथे बातों करता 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 हालिया। जियो तो एक आदमी जको धके बैठो भरे। अरे। वणे हाथ रे में धनुष, बाण लेन बैठो हमें बोलो बोलो। राजा पूछी, भाई थू कुण है? तो के मूं फलाणो फलाणो आदमी, फलाणा फलाणा गाम रो। तो के भाई अठे क्यों बैठो है? तो के मैं तीर वायु है। तो वो गियो परो 100 कोस दूर तीर। अरे। 100 कोस माथे तीर ठोकियो मैं। जको मारे एक दोस्त है, जको वो तीर लेवा गियो। तीर लेवा गियो है, जको वो तीर लेन पासो आवी के, जरा के वो तीर लेन पासो आवे रियो, जको वो वणी वाट जोवे ने बैठो। इयो को, हाँ। तो के थे कुण हो? तो के मूं राजा। तो के थे हन जो? मूं तो के सूरा-पूरा आदमी भाळवा जाऊं। इयो को। वणे कियो, मूं ही थारे हाथे हालूं सूरा-पूरा भाळवा। इयो को। तो के मारे दोस्त ने आवा दो। राजा कियो रे 100 कोस थारो दोस्त अतरो अळगो गियोड़ो। वणने आवता तो कम से कम 4-5 दाड़ा लागी। आई के 4-5 दाड़ा? वणे की ओहो, मारे दोस्त ने 4-5 दाड़ा नी लागी। तो मारा दोस्त ने खाली जावा आवा रो 1 घंटो ही लागे 100 कोस माथे। घंटो तो जातो लागे ने घंटो आवतो लागे। राजा रो ही घमंड तूटे पड़ियो। हमें राजा कियो रे ओहो, आपे तो खाली 100 तीर ही काढ़ो। ओ एक आंख वाळो आदमी जको इंद्र भगवान रे घरे परो देखे, ओ आदमी जको 100 कोस अळगो तीर ठोके, न भाळियो जियो तो वो दोस्त कुण? एक लंगड़ो आदमी, जणो एक पग है ही नी, खाली एक टांग वाळो ही। हाँ, वो एक टांग वाळो आदमी दौड़े न गियो 1 घंटा में 100 कोस, न 100 कोस ती पासो लेन आयो वो तीर। राजा कियो रे ओहो हो हो, धके जावा ती तो कोई मतलब ही नी। के को आपरो घमंड तो अठी तूटो परो। के को एक पग वाळो आदमी जको 100 कोस माथे जाइन वटा तीर लेन 1 घंटा रे में पासो आयो है। अण करती तो मोटो आदमी कुण वेणो? हाँ। हमें राजा मन में घड़े ने भोंगे। वणे आदमी कियो रे थे के 1.25 शेर भाळवा जो तो के मैं थारे हाथे हालो। राजा कियो रे अतरी भों आया हो, तो हालो आदे अगले धकीज परा जो। हमें वे हैंगी भेळा वे परान गिया। स्यारी स्यार भेळा वे न हालियो हालियो गिया, एक नगरी रे में पहुंचिया। एक नगरी रे में पहुंचिया जको वटे एक राजा रे वटे कन्या रे विवाह हाले। वटे कोई विवाह। विवाह जको वटे प्रतियोगिता रा, काओ के जी राखियोड़ी शरत। शरत एड़ी राखियोड़ी के 100 कोस ती वा काओ के जी हस्तिनापुर बोल सोपारी के कोई के वणने के वा सोपारी लेन आवो ने आपरी राजकुमारी ती विवाह करो। वणे कियो रे मोटा मोटा ठिकोणा रा राजा महाराजा आयोड़ा बैठा। वे कह रे 1 घंटा रे में 100 कोस ती आपे जाइन कीकर आवो रे। हाँ। हैं, 100 कोस कोई अटे थोड़ो ही, अळगो घणो पड़े। हमें हैंग वे राजा महाराजा जको मन में घड़े भोंगे विचार करे। जतरे वे स्यारी वे ही वटे आया रे राजा ने वे। वे ही स्यारी वटे आया जरा वणी कियो को हो हो। जरा वटे कियो भाई 100 कोस दूर जाइन होपारी कुण लावी? जरा कियो वणे लंगड़े। वो वणे एक पग टूटड़ो तो वो बोलियो, मूं लेन आऊं। के तू लेन आवी रो 100 कोस ती? आऊं। के वो खारो घणो जातो। वणे 1 घंटो तो जातो लागतो ने 1 घंटो ही आवतो लागतो। 3 घंटा रो समय दीदोड़ो हतो। हमें वो है जको वो वटा रवाने वियो। हमें दौड़ियो जको वो एक पग वाळो जको 1 घंटा रे में 100 कोस पहुंचियो। हमें वण होपारी झाड़का रे पास जाइन बैठो। हमें वा होपारी बीजी तोड़े ने गुजारे में घाली। गुजारे में घाले ने वणे कियो रे हो, 1 घंटो तो मने आवतो लागू रू, 1 घंटो मने जातो लागी, तो ही घंटो वसी मारे पाड़े एक। 3 घंटा दीदुड़ा तो जको 1 घंटो तो ही मारे पाड़े वसी। एक काम करो, थोड़ी देर कटे वियाम परो लूं। भाई, एने होपारी रे झाड़का हेठे। हमें वो वियाम लेवा बैठो, वणे परी आई ऊंग। ऊंग आई जरो हमें हैंगी वटे वाट जोवे, अठीन तो टाइम पूरी वेवा वाली। वे कह रे, भाई, थारे वो 100 कोस वालो कठीन गियो रे? के वो होपारी लेवा गियो, वो जाइयो कोन पासो। तो के भाई, आवी, आवी, नेसो राखो, कियो आवी। जरा एक आंख वाला ने पूछियो, एक आंख वाला कियो कि मूं देखे ने बताऊं कि वो काव करे रियो। तो के हाँ, थू देख, है, थू तो ही अळगो घणो ही देखे के। हमें वणे एक आंख वाले भाळियो जियो तो वो तो ढागो हूतो वटे झाड़का रे हेठे। झाड़का रे हेठे हूतो जरे वणे कियो वो तो हूतो है भैया। हूतो है को। ने एक जहरीलो हाप है जको वणे खावा हारू आवे रियो, नीचो उतरी रियो झाड़का माथा ती। इयो को। जरा वणे तीर वाला ए काव कियो कि मूं के 100 कोस दूर तीर ठोकूं। अतरो पावर है वणने में हतो। तो वणे कियो 100 कोस माथे तीर ठोकवा रो मारे में पावर है। वणे एक ओक वाळा ने कियो, थू मारो के निशाणो होद, मूं तीर ठोकूं, जको वण हाप ने आपे मारो। अरे। तो के ठीक है। अमे वणे तीर होदन ठोकी जो हाप ने मारियो, हाप पड़ियो नीसो, हाप नीसो पड़ियो ने वो जागू, जागू वो होपारी झाड़का हेठ हूतो तो वो दोस्त लंगड़ो। हाँ। वो जागू, वणे भाळियो को हो, ओ तीर तो मारे दोस्त रो है। हाँ, ओ तीर तो मारे दोस्त रो है। मने तो के खासी टाइम हुई परी। मारे तो टाइम माथे वेन जाय री। जरा है तो वो वटा रवाने वियो। 1 घंटा रे में थेट वटे आयो। थेट वटे आयो जरे कियो, भाई के लई, सोपारी लई? हाँ तो के लई। तो के हमें अबे विवाह कणती करामो? तीर ठोके ने हाप मारियो अणती करावो, के अणे देखे ने बताइयो अणती करावो, के होपारी लेन आइयो अणती करावो? जरा वे तीन ही बोलिया, बोलता ही बोलिया कि मारे भेळा राजा है। तो के राजा ने परणावो परा। हाँ, तो के राजा ने परणावो परा खाऊं। तो राजा बोलिया कि मूं तो भाई पहला थी धके परण्योड़ो, मारे तो घरे राणी है, मूं तो नी परणीज हकूं। तो के इयो को। तो हैंग बोलिया कि एक काम करो, एक काम करो कि जको होपारी लेन आइयो है के वणने परणावो परो। जरा हैंग वारी बात राखी, वण होपारी लेन आइयो वणने परणाइयो, परणावे करे न वणा रे घरे मेलिया, न राजा ही राजा रे घरे गया। तो भाई इयो है कि अपने आप को किसी से बड़ा मत समझो, क्योंकि आपो थी मोटा वरे कोई है। शेर ने हमें हमेशा सवा शेर मळे। अरे। हाँ। भाई, इण बात रो बुरो मती लगावजो, पण आपो मोटा वरे कोई है। और दुनिया में मोटो कोई कणती मोटो नी है। हैंग आपा आपा थी मोटा है, हैंग मोटा है। थे मोटा हो तो थो मोटो वरे कोई है, वणो मोटो वरे कोई है, वणो मोटो वरे कोई है। इयो करता करता है जो मोटा मोटो, मोटा मोटो अण दुनिया में हालतो ही जाय रियो है। पण आज तक कोई कणती मोटो कोई नी है। तो भाई, आ बात अत हकरी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो और मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो, छोटा भाई समझ के। धन्यवाद सा।